नमस्कार, जोहार। राउर में देखो दी प्राइम चौधरी, राउर में के साथ मैं अनु क्रिकेटा। दर्शक गण, विशेष करके बता दें चाहूँ कि प्राइम चौधरी गण उपस्थित हो चुके डुवर्स कर मादारी हाटखंड अंतर्गत मुजनाई चाय बागान का फुटबॉल मैदान में, जहाँ की राउर में देख सको था फुटबॉल के प्रति कितना क्रेज। जितना भी गैलरी बनाल जाए, सब गैलरी भर चुके। यहाँ एक प्रकार का चैरिटी भी चलते और दूर दूर से टीम जो है, वो इस टूर्नामेंट में पार्टिसिपेट कर चुके हैं और यहाँ का ऑर्गेनाइजर कमेटी भी बहुत ही शानदार और जबरदस्त तरीका से ये फुटबॉल टूर्नामेंट के ऑर्गेनाइज करे, जो कि करीब करीब एक महीना जाएगा है कि टूर्नामेंट। और ये पहला राउंड का चौथा मैच है के जहाँ की नागराकाटा से उलगुलान भारत आदिवासी एकता मंच का टीम प्रदर्शन करते, साथ ही साथ यहाँ का स्थानीय एक टीम है जो जबरदस्ती परफॉर्मेंस करते। तो बात करो यहाँ कर अतिथिगण मन से, जेमन ऑडियंस है, जेमन यहाँ उपस्थित है। कैमरामैन यहाँ फॉलो करें। सर, राउर का स्वागत है प्राइम चौधरी में। यहाँ से खेला चल रहा है, एक विषय में राउर हमारे दर्शकों को बता कर करो। बहुत ही अच्छा ऑर्गेनाइज कर रहा है मुजना युवा शक्ति और आज का जो मैच है नगराकटा और छुआपड़ा के बीच में, जगह में बहुत ही शानदार शानदार खिलाड़ी हम इनका बीच में उपस्थित है, जैसे कि नगराकटा का ओर से चार्ली, अनेम और अमन, बहुत ही शानदार शानदार प्लेयर हमारे बीच में उपस्थित है। कब से चला थी टूर्नामेंट? ये टूर्नामेंट ये महीना का 25 तारीख से शुरू हो चुकी है और जो चौथा मैच है। और कब तक चली टूर्नामेंट? ये टूर्नामेंट का फाइनल 22 तारीख के रखल जाए और एखन तक फर्स्ट राउंड चलते ही है। कितना साल से ये टूर्नामेंट जे मुजनाई चाय बागान का जो ऑर्गेनाइजर कमेटी करो थे और बेहतरीन ढंग से करो थे, कितना साल हो गया लगी एक साल लगाएगी? ई साल लगाए के ये लगभग एखन दूसरा साल चला थे और आने वाला साल में भी मान युवा शक्ति कर ओर से जो क्लब है सेकर तरफ से और चलाते आज का रहे। मैच में के जीती है आप? आज कर मोर तो सपोर्ट है नगराकटा का टीम, काल के मोर संग मन भी है तो बहुत खुशी आओ। राउर का नाम बता के कष्ट करो। मोर नाम है के मोहित टोपनो और मोर घर के हंटा पड़ा। Thank you so much. तो दर्शकगण, राउर मन सुने पर किस तरह से मोहित टोपनो जी अपन बात के रखना है, खेल के प्रति किस तरह का क्रेज है डुअर्स के यूथ मन में, जेमन ब्लॉक ही नहीं, राज्य ही नहीं, बल्कि नेशनल और इंटरनेशनल लेवल में रिप्रेजेंट करे के प्रयास कर रहे हैं इंडिया के। तो आवा हम सपोर्ट करो इनके, लाइक, कमेंट और प्राइम चौधरी चैनल के फेसबुक पेज में फॉलो करो और यूट्यूब चैनल में सब्सक्राइब करें नहीं भूलो। डुअर्स का ही नहीं, बल्कि देश दुनिया का हर एक अपडेट राउर मन तक पहुंचा रही प्राइम चौधरी। जोहार। ठीक है जी, प्राइम चौधरी की ओर से राउर के बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेशन की राउर मन इतना बड़ा फुटबॉल ऑर्गेनाइजर कमेटी के रूप में उभर के सामने आया है और लगातार रौरे एक तो यह उभरता हुआ नया युवा नेता के रूप में भी सक्रिय कार्य करो थी। तो राउर मनकर जो टूर्नामेंट ऑर्गेनाइज करी थी का विषय वस्तु से भी एक डिटेल्स में हमारे दर्शकों के बता कर शुरू। सबसे पहले रोरेकर प्राइम चौधरी न्यूज़ के माध्यम से जितना भी दर्शक बने ई वीडियो के देखो था, सब कह के हमारे बटले जोहार और नमस्कार। और हमरे रौरे मन की जानकारी दे के लिए चाहो थी कि बीते 25 अगस्त से ही हमरे कर हमार डुअर्स क्षेत्र कर हमार मुजनाई चाय बागान में डुअर्स यूथ कप 2024 मुजनाई नॉकआउट फुटबॉल टूर्नामेंट कर आभास हुई चुकी है, शुरुआत हुई चुकी है। आज ई चौथा मैच है। आज करे चौथा मैच में नागराकाटा यूबीएम कर टीम और साथ ही चुआपड़ा सनशाइन क्लब डुअर्स यूनाइटेड का टीम एक दूसरे से टकरा थे और एखन तक मैच चालू थे भी। हमरे के बहुत ही खुशी लागो थी, ई मैच कर चौथा मैच है के। और रौरेमन के बताए देख चाहो थी कि जब से मैच शुरुआत हुई है, तब से ही हमरे के भारी मात्रा में सपोर्ट मिलो थे, काले कि ई खेला कुछ अलग सा है। हमरे ई खेला कर माध्यम से डुअर्स का विभिन्न समाज सेवी मन के ई मंच में आने कर I mean कोशिश करो थी। हमरे लगातार बहुत सारा सामाजिक अगुआ मन के भी यहाँ रोज इन्वाइट करेला। हमरे ई कप कर नाम भी रहे कि डुअर्स यूथ कप। सेकर से हमें दर्शाए के चाहो थी जे विशेष करके हमें यूथ मन के ई खेल का जरिए अधिक से अधिक मोटिवेट करे के चाहो थी और उमन के लगी एक ठो अलग प्लेटफॉर्म तैयार करे के चाहिला। और हमें चाहिला ई प्लेटफॉर्म में सबको एक भागीदारी रहो, सबको अपन अपन तरीके से सहयोग करो, हमरे यह चाहिला। हमारे रौने भी दुई बात कही। धन्यवाद। सबसे पहले तो इनकर जे प्राइम चौधरी न्यूज़ है, मोर बस से जोहार। आज हम इनकर यहाँ आज चौथा मैच चलो थे डुअर्स यूथ कप कर। आज मैं यह कहे के चाहो ना जे हम इनका समाज में बहुत सारा जैसे प्लेयर मन आवे ना, मन के मंच नहीं मिलल, मैदान नहीं मिलल। तो हम इनका प्रयास है जे हम जे मन युवा मन है, तो उमन के एगो मंच और मैदान देवे कर लगिन, जे मन खेल में उत्साह है। बहुत मने ऐसे प्लेयर मन है जिमन सपोर्ट नहीं पावन, खेले के लिए मैदान नहीं पावन। तो हम इन प्रयास करो थे। इकर में बहुत सारा हम कर यूथ हमसे जुड़ल है, जीवन बाहरे मन भी जा है, मन हमके काफ़ी सारा मदद करना इकर में। और खास करके है जे अगर खेल कूद में सब कोई जुड़ के रह होले एक तो अच्छा रास्ता में जाए के चाहबा। जैसे आज सब कोई हाड़ी दारू में, बहुत सारा गलत रास्ता में भटक जाता है, तो खेल के हमें ई बरकरार ही रखे के चाहिए, काले कि हम इनकर ई शुरुआत है कि आने वाला दिन में हम इकर से और अच्छा अच्छा माने खेला मन कर लेके समाज कर ले में प्रति हमें। स्पोर्ट्स के लिए सरकार और प्रशासन का प्रतिक्रिया है, कितना सपोर्ट कर रही है? प्रतिक्रिया सब सरकार का तो यहाँ देखो ऐसे ना है। जहाँ पॉलिटिशियन है वहाँ सिर्फ सपोर्ट करल, बाकी ऐसा समाज कार्यकर्ता मना है जेमन के बिल्कुल ही नज़रअंदाज करके चलाते हैं। जेमन पॉलिटिशियन जो सरकार है यहाँ हम इनकर जैसे यहाँ काफ़ी सारा पहले दिन से यहाँ खेला हुआ बहुत साल से, लेकिन आज भी यहाँ रौरे मन देखे सकते हम इनका एक तो ओपन स्टेज जो होला वो भी नहीं के, हम इनकर यहाँ छोटा क्लब भी नहीं के, तो बहुत सारा असुविधा है जे कि हम इनके ये सब खेला चलाए के लेकिन बहुत असुविधा है। और का पूरा नाम और डेजिग्नेशन बताओ सर। मोर नाम है के विष्णु महाले, मुकर रोनू महाले के नाम से जाने ना।